इस भक्ति संध्या में 1000 रुपए श्रीमान मल्लाराम जी सन ऑफ श्री जगरूपाराम जी गोदारा, गांव परावा की ओर से प्राप्त हुए। 1000 रुपये हमारे मल्लाराम जी भेंट कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। बोल कुचोर भोमिया जी महाराज की जय हो। बड़े भाव के साथ में एक गुरु भगवान जाम्भोजी री जुमले और जागण री प्रथम साखी श्रवण करते और उनके बाद में भोमिया जी महाराज का भजन बड़े भाव के साथ में श्रवण करेंगे। निवण बड़ी संसार में और नहीं निवे सो नीच, निवे नदी रो रूखड़ो और वे नदी रे बीच। निवे कोई आंबा आंबली, बली, बली, और निवे सो दाड़म दाख। एरंड बिचारो कई निवे जारी ओछी कहीजे साख। बड़े भाव के साथ में गुरु महाराज जी जुमले री जागण री जो नवणता री साखी है, केसाराम जी कवि हुए, उन्होंने साखी की रचना करते हुए लिखा है कि आदमी ने हमेशा नम्रता राखणी चाहिए, आदमी ने हमेशा सहनशीलता राखणी चाहिए, क्षमा, चाहे छोटो है चाहे बड़ो, सबां रे प्रति आदर भाव रखणो चाहिए। किण प्रकार नम्रता रखणी चाहिए और किण प्रकार नम्रता करने में कितो बड़ो फायदो वे। अरे भाई, ओ निवण करूं गुरु जंभ ने, अरे निवूं रे निर्मल भाव जे। अरे भाई, कर जोड़े बंदूं चरण, ए शीश नवाय नवाय जे। अरे भाई, निवणी खिवणी बीनती, जियो सब सूं आदर भाव जे। अरे भाई, कह के सो सोई बड़ा, अरे जाने घणी रे क्षमा जे। सिरजणहार जे, सतगुरु सत पंथ चालिया रे भाई, करत रे कांडे धार जे। अरे जम्बेश्वर जी पिया जको भाई, भीतर छोड़े विकार रे। ए संपत्ति सिरजणहार की रे भाई, कीधी से सुणो विचार रे। संपत्ति सिरजणहार की रे भाई, कीधी से सुण लो विचार रे। ओ अवसर ढील मती कीजियो रे भाई, भले में लावे वार दे। ए अवसर ढील न कीजिए रे भाई, भले में लावे वार दे। ओ यमराजा वासे बहे रे भाई, तलबी कियो तैयार दे। चेरी वस्तु ना चाखिए रे भाई, उर पर धजो अहंकार दे। ए पाड़े होवे ताबीछड़्या रे जारी, सतगुरु करसी सार दे। ओ अरे भाई, पाड़े होवता बीछड़्या रे जारी, सतगुरु करसी सार दे। ए सेरी सुमिरन प्राणिया रे भाई, अंतर बड़ो रे आधार दे। ओ ए परनिंदा पापां सी रे भाई, भूल उठावे भार दे। तणी प्रहारजे। ए ओगण गारो आद वीरे भाई, इल्ला रे उर भारजे। के सो करणी करो रे भाई, पावो मोक्ष द्वार जे। बोलो जम्बेश्वर भगवान की, बोल कुजोर भोमिया जी महाराज की, बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद।